पिलाने तुम आज गोटे चैलेंज अच्छी सर कौन तुम मान कम है ए आलू को एथिरू तल को खसेब सर एटा खसेबाटा तो सहज आलू को बाड़े देले खसी जीव देख आलू को बाड़े तो खसीज कंडीशन हूँ तुम आलू को बाड़ेबनी आपको बाड़ेब किए ट्राए कर बाड़े ये बाड़ा ऊपर बाड़ा पारू तो हाँ सर पारे बाड़ा जोरी जोर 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 तलू जिन खस ऊपर उठुची अरे तलू खस गला कौन ऊपर उठेला बाड़ा जोरी जोरी बाड़ा यह कौन ऊपर उठला आलू कहीं तलू गलानी रे सर आम एटा बाड़ौचे एटा केमती तलू जाए वेरी गुड आम बाड़े क्या आपको बाड़े ये केमी तलू जीव ये कौन हम ता जगह रेस्ट कर जगह या बाड़ू मैंने ये कौड़े जीव तलू को जीव है आपको कौन कहुए इनर सेप रेस्ट स्थैतिक जड़ता न्यूटन का